त कैसे धकर धकर करत? लकर धकर करत। अउ आप मन? सब ठीक है। 21 तारीख आने वाला है। आतेच हे, बस अगोरा हे। जी हा तो धुकुर धुकुर करत होही। अब वो एक दिन पहली ज्यादा करथे, अभी कम है। अउ आप मन के? करतेच हवे अब तो तड़फड़ टाइप के। जी जी संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आर नहीं तो पार, कटोरा नहीं तो कार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है सर आप मन के दोनों झन के मोर तड़फड़ छत्तीसगढ़ में, यहाँ वहाँ के जात में। आप ला धन्यवाद कि आप मन हमर फिल्म ला अतेक सपोर्ट करत हव, हमर फिल्म के बारे में जनता जनार्दन तक पहुँचात हव। जी जी, वैसे तो भूपेश कुमार से मोर लगातार मुलाकात नहीं होत रहा है। और आप मन से भी पहला मुलाकात है, वैसे तो आपकी स्माइल अच्छा है। Thank you so much. मोर हजारों जनता देखत हे, तिहू बोलत। सब झन ला धन्यवाद कि अतेक तारीफ करे हो, लेकिन ये में नहीं देखना है यूट्यूब में, आप मन ला आके टॉकीज में भी देखना है। हाँ, रहा, रहा, ओमन तो जाही, पहले ये बायोडाटा ला ले लेथन। तो आप मन के पढ़ाई लिखाई के बारे में जानना। मोर मास्टर कंप्लीट है, मैं भी पत्रकारिता से पढ़ाई करे हूँ, जुड़े हुए हूँ और मैं एंकर रहे हूँ पहली। एंकर के काम छोड़ के मैं अब ये फील्ड में हूँ, आज एक्ट्रेस हूँ। अच्छा, लकर लकर धकर। जी जी, संगवारी हो। आप मन सर? और मैं पढ़े हूँ, कॉलेज करे हूँ ग्रेजुएशन बीबीए, यही रायपुर से करे हूँ मैं। जी। और मैं तो रहने वाला, डोंगरगढ़ के पास एक गांव है मुसरा छिपा, वहाँ से आया हूँ मैं। मुसरा? छिपा। बड़ा खतरनाक नाम है, गांव है संगवारी हो। चलो, ये तो हो गए दूध भात। अब हमन चलथन मया के पाती मेरा, जे हर संगवारी हो एक अमर प्रेम कहानी है। जी। जे हा शिद्दत से प्यार करथे, तेला पता है कि मया के पाती हा का होथे। पहली जमाना में लव लेटर चलत रहिस हे, खत चलत रहिस हे, अब तो सीधा सीधा इंस्टाग्राम में सीधा चैटिंग चलत हे। एकर बारे में मया के पाती में हमर जनता मन ला बताओ। चैटिंग आज भी चलथे, वो हमन आज के जनरेशन में जो खत रहिथे ओला हमन लाए के प्रयास करे हन, काबर कि आज के जमाना में हमन भले ही वो लेटर यूज नहीं करे हन, लेकिन कहीं ना कहीं हमन ला भी लगथे कि हमर जमाना में अगर हमन प्यार करतेन तो शायद लेटर यूज करतेन, और अगर नहीं भी करें तो अगर यूज करबो तो ओकर फीलिंग का होथे, वो सारा चीज हमन ये फिल्म में दिखाए की कोशिश करे हन। अच्छा जी सर, आप? मैडम ह बता दे पूरा चीज ला। हाँ, तो ऐसा है, हट के थोड़ा जवाब दो। अब ऐसे है कि अब प्यार देख लो, कोन ला प्यार हा, वो दिमाग से नहीं होए, दिल से होथे। वो आपू मन ला होइस होही, अउ आपके पीछे वाले जो बैक कैमरा वाले भी होइस होही। तो एक बहुत ही एक एहसास है, बस ये एहसास ला आप मन ला देखे बर मिली हमर मया के कहानी, मया के पाती में 21 मार्च को, तो आप मन देखे बर झन भुलाहू आप मन के नजदीकी सिनेमा घरों में। लेकिन आप मन के स्ट्रगल के बारे में जानबो, सब कोई के सपना रहिथे हीरो हीरोइन बने के। जी। आप मन तो बन गए हो, तो स्ट्रगल कैसे रहिस हे बताओ? अब स्ट्रगल तो सब करथे, अब वो मैं बताए के का बात है, लेकिन फिर भी बता देता हूँ मैं, बताओ ना, मैं गांव से हूँ, डोंगरगढ़ के पास एक गांव हवे मुसरा छिपा, मैं वहां से आया हूँ। मोर अभी तक से यूट्यूब में 100 से भी ज़्यादा एल्बम सॉन्ग्स हो चुके हैं। आप मन मोला यूट्यूब के माध्यम से देखे ही हो, यूट्यूब, इंस्टाग्राम में। तो वहाँ से मोर शुरुआत होइस हे एल्बम से। अभी मैं करत हूँ मूवी, है मोर पहला पिक्चर है। तो आप मन से, मोर जनता से वही अनुरोध है कि आप मन आके पिक्चर ला जरूर देखिया 21 मार्च को। आप मन के फर्स्ट मूवी है मैडम? नहीं, ये मोर आठवां फिल्म है, रिलीज में पांचवा फिल्म है। संगवारी हो, धोखा में भोरा आठ पिक्चर ददा रे, लेकिन मोर करा आज मुलाकात होथे तड़फड़, कोई बात नहीं, तड़फड़। तो आप मन के टीम ला, सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई है। 21 तारीख के लकर धकर लोग लइका के सियान गाड़ी घोड़ा मा पता नहीं कामा कामा चढ़ के आही। नहीं, लकर धकर के साथ नहीं आना है, मया के पाती के साथ आना है। आप मन ला एक एक ठो पत्र लिख के आहू अउ फिल्म ला देखू। जी जी, त संगवारी हो, मोर सवाल हा पिक्चर देखे के बाद रथे, काबर बिना सस्पेंस के मैं सवाल नहीं उठा सकूं, नहीं तो दिक्कत हो जाथे। हाँ। है ना? तो संगवारी हो, पिक्चर ला देखबो भूपेश भैया के साथ, साथ मा हमर छत्तीसगढ़ के भाई अब तो हीरोइन बन चुके हैं। आप मन के नाम? काजल सोनबेर। दादा, नाम में भी दम है लागत, दम है दम। तो संगवारी हो, आवत हावे पिक्चर हा 8 तारीख के, आज रिलीज हो गए ट्रेलर हा। ट्रेलर आज रिलीज हो गए, 21 मार्च को हमर फिल्म रिलीज होवत हे मया के पाती। जी जी, अब आप मन के कोई भी सवाल जवाब होही ये दोनों हीरो हीरोइन ला लेके, त लकर धकर पूछ लो भाई। हमर इंस्टा आईडी काजल सोनबेर, भूपेश लिल्हारे 08 में आप मन कमेंट कर सकथव या मैसेज कर सकथव। बाकी हमर फिल्म ला देखे बर जरूर आहू आप मन। जी जी जी, एक सच्चे प्रेम कहानी है, बाकी ला पूछबो उही दिन। ये रहिस हे छोटे से इंटरव्यू, बाकी बड़े इंटरव्यू होही। 21 तारीख के लकर धकर, ओ दिन के आवाज ह तो कुछ अलगे रही संगवारी हो। तड़फड़। जय जोहार मैडम।